कलयुग हे, घोर कलयुग हे। का होगे भाई रे? अरे का होगे? सोचे रहेंव ए साल वैलेंटाइन डे सुख शांति से चले जाही, मोला अपन नाक घुसेड़े ला नइ पड़े, लेकिन जब मैं बिहनिया ले उठ के देखत हंव, मोर पूरा कमेंट सेक्शन पूरा वीडियो ले भरे पड़े हे। अब बाद म पता चलिस ये वॉरियर हे जेन पूरा छत्तीसगढ़ के, पूरा ऑल छत्तीसगढ़ के डिड़वा टूरा मन के सोए अरमान ला उठा दिए हे। जइसे मैं कमेंट देखेंव, यूट्यूब म सर्च करेंव कि अतका टूरा मन एकर दीवाना हे, त कुछ तो होही, कुछ माल होही, कुछ तो तगड़ा माल होही। मैं अपन बोरोप्लास्ट अउ कपड़ा दुनों ला धरे बइठे रहेंव, ना तो मोला माल दिखिस, ना तो मसाला। उल्टा मोर खड़े लौड़ा सो गे बिहन्ना ले। नहीं, ये कोनो दरुहा के बेटी हे का? झूपत हे। तोर कान के बाली, चांपा के चश्मा, जांजगीर के। भेरी भेरी झूपत हे। 1 मिनट झूप के टूरा मन के अरमान ल उठा दिए हे। फेसबुक देखत हंव, एकर वीडियो, इंस्टाग्राम खोलंव, एकर वीडियो, यूट्यूब खोलंव, एकर वीडियो। मोला पता नइ चलत हे कि कल के सनकी टूरी ला अतका भाव कइसे मिलत हे। इहाँ चाय के संग नइ मिलय खाए बर पाव, अउ एला मिलत हे फोकट के भाव। शेरा, जा तैं मूत के आ।